सगळ्या मिडिया भावांक आमच्या येवकार आम्ही आज तुमकां सगळ्यांक खबर आसा की पयले जाल्यार बीजेपीचे कॅम्पेन स्टार्ट केल्ली बीजेपीचे पुराक ही कॅम्पेन स्टार्ट केल्ली आणि ह्या सगळ्या कॅम्पेना अंतर्गत आम्ही तुमकां गोंयभर दाखवून दिल्ले की कशे रस्त्यांची पाड पडले आणि कशे आमच्या त्या रस्त्यांची पाड पडलेल्या कारणान आमच्या गोंयच्या भुरग्यांचे आणि आमच्या भावांची भयणींची दुखापती जाता आणि त्यांचे मरणय आम्ही कितलेशे अपघातान पयल्ले आसा। हे खंय तरी एक वायट गजाल बेसिक फॅसिलिटीतलोच तो एक भाग तो सेफ रोड तेच तर आमकां एक साद्यांतली सादी गजाल तर आमकां सरकार दिवपाक शकना जाल्यार कितें करपाक शकता ते आमकां खरोच एक क्वेश्चन मार्क आसा। त्याच हेचोच एक भाग म्हणून आम्ही सुरुवात केली बीजेपीचे पुराक एक अवेअरनेस कॅम्पेन की सगळ्यांक दाखयतले की आम्ही कितें जाता आणि आमकां तरी दिसलेले की हो निर्लज्ज सरकार ते तरी पळयतलो आणि काम करपाक सुरवात करतलो पण तेंच्यांनी ते करूना आणि मागीर आम्ही जी सुरवात केली जी म्हणटा ती 1 लाख आमची सायनिंग आम्ही सगळ्या गांवांगांवांत भोंवतले डोर टू डोर भोंवतले आणि लोकांच्यो सायनी घेतल्या प्रत्येक लेटराचेर सायनी घेतल्या ती लेटर आम्ही सीएमाक दितले म्हणून आम्ही सुरवात केल्ली तेजोच भाग म्हणून आयज आम्ही फाटी अपडेटूय दिल्ली तुमकां एक देड आठवड्या पयलीं की आम्ही ऑलमोस्ट 50,000 क्रॉस सायनीच्यो घेवन क्रॉस केल्ले आणि आता आयज आम्ही आमचो जेन्ना नॅशनल कन्व्हेनर आणि आमचो एक्स दिल्ली सीएम अरविंद केजरीवालजी आमच्या हांगा इव्हेंटाक येयल्ले सगळ्या प्रोग्रामाक व्हॉलंटियर्स मिटिंगाक येयल्ले तेजोच एक भाग म्हणून आयज आम्ही त्यांच्या प्रेझेन्सान आम्ही आयज हे सगळी लेटरां 1 लाख लेटरां व्हरून आम्ही सरकाराक दिता सीएमाक दिता आणि आता तरी हो आमचो नेक्स्ट स्टेप की फॉलोअप आम्ही जर अवेअरनेस केले लोकांच्या दारादारांनी केले लोकांक दाखयले कितें पाड पडल्या ती आता आमचो नेक्स्ट स्टेप फायनल स्टेप फॉलोअप आणि आम्ही करून घेतले की प्रत्येक रस्तो ऑडमेक करून घेतले आमचे ते करपा खातीर आयची ही कॅम्पेन आम्ही आयज धरून आम्ही थंय सबमीट करतले। हांव मागता आमचे प्रेसिडेंट अमित पालेकरा कडेन की तेणी फुडलें सांगचें। म्हाका दिसता आम आदमीचो आवाज म्हणून आम आदमी पार्टी आज एक ज्या तरेन आवाज उठयता पूण खंय ना खंय तरी सरकार भेरो जाला अशें दिसपाक लागला। गोंयभर आमी जी कॅम्पेन चलयली जी बीजेपीचे बुराक म्हणून ताचे सकयल जी कॅम्पेन जाल्ली तेन्ना कांय रस्ते रिपेर जाले ज्याच्या जाग्याचेर आमी गेले पण सरकाराक म्हाका दिसता कांयच लोकांचे पडून गेल्ले ना म्हणून आमी बीजेपीचे बुराक ही कॅम्पेन फुडें व्हेली आणि लोकांच्या मदीं गेले गांवागांवांत गेले आणि लोकांकडल्यान तांचो जो आवाज आसा तो आवाज ह्या कागदांचेर आयलो। ही कागदां आम आदमी पार्टीची न्ही ही कागदां आम जनतेची आम गोंयकारांची जाचो आवाज जावन ही कागदां आमी आज सीएमा कडेन पावयता। हातल्यानूय जर जाग येना सीएमाक जाल्यार हरशींच म्हणून हो लज नाशिल्लो भारतीय जनता पार्टीचो सरकार आसा सगळ्यांकूच खबर आसा। आमी ही कॅम्पेन चलयता आसतना अशें पळयलें की कांय लोक परतय मेले रस्त्यांच्या खड्ड्यांक लागून आणि एक एम्ब्युलन्स परतली तरी पण सरकाराक जाग येना म्हणून सरकाराक जाग हाडपाक आम आदमी पार्टी सक्षम आसा हे दाखोवपाक हे आमी जे लोकांचे आवाज आसा ते आज सीएमाच्या ऑफिसांत व्हरून दितले आणि ताचे कॅम्पेनीची सांगाता जावची ना ही एक गोंयच्या आवाजाची सुरवात आसतली। देव बरें करूं। May I request our convener Shri Arvind Bab to say a few words to you. हम सब लोग जानते हैं कि गोवा की सड़कों का बहुत बुरा हाल है। गोवा के जब मैं लोगों से मिलता था गोवा के लोग बताते थे कि सड़कें बहुत खराब हैं। पिछले 3 दिन से मैं आया हुआ हूँ। एक दिन मैं सांता क्रूज से मापसा गया। सड़कें इतनी खराब हैं कि सड़कों में गड्ढे नहीं है गड्ढों में सड़कें हैं। एक दिन मैं सांता क्रूज से मायम गया तो जिस सड़क से एक्चुअल रास्ता था वहां से ले जाने के बजाय मैं घुमा के 1.5 घंटा लेके गए ताकि हम असली सड़क की हालत ना देख सकें। वापसी में जब आए तो पता चला कि सड़क कितनी खराब थी। पूरे गोवा की सड़कें बहुत खराब हैं। लेकिन अगर कोई गोवा का नागरिक सिटीजन उसके बारे में डिमांड करता है कि हमारी सड़क बनवा दो तो इनके लोग जाके उसको धमकाते हैं डराते हैं मारपीट करते हैं उसको मारते हैं तो लोग मांग भी नहीं कर सकते। आम आदमी पार्टी ने बीजेपी से बुराक कैंपेन शुरू किया पूरे गोवा के लोगों की तरफ से। गोवा के लोगों की डिमांड थी गोवा के लोगों की आवाज थी उनकी जरूरत थी वो ठीक सड़क चाहते थे। इन गड्ढों की वजह से रोज एक्सीडेंट्स हो रहे हैं। इवन सीएम ने असेंबली में बोला है कि ढेरों एक्सीडेंट्स हो रहे हैं सड़कों के ऊपर इन गड्ढों की वजह से। और गोवा हमारे देश का गौरव है। केवल गोवा के लोग पीड़ित नहीं है
अगर कोई भी फॉरेन टूरिस्ट आता है तो वो दिल्ली जाता है, फिर आगरा जाता है ताजमहल देखने, और फिर गोवा आता है। कोई भी फॉरेन टूरिस्ट गोवा देखे बिना नहीं जाता। तो जब वो गोवा आता है और इतनी गंदी सड़कें देखता है तो आप सोचिए देश की क्या इज्जत रह जाती है। तो लोगों को डराया जाता है। आम आदमी पार्टी ने ये कैंपेन शुरू किया, बीजेपी से बुराक, घर घर जाके कैंपेन किया, घर घर जाके लोगों के साइन करवाए। हमारे कार्यकर्ताओं को भी खूब धमकाया गया, हमारे कार्यकर्ताओं को भी खूब डराया गया, लेकिन आम आदमी पार्टी के कार्यकर्ता डरने वाले नहीं है। फाइनली there are roughly 3.5 lakh total families living in Goa. Out of that, 1 lakh families have signed these letters. Roughly 1/3 of Goa has signed these letters. इससे बड़ी डिमांड और इससे बड़ा मैंडेट क्या हो सकता है? आज ये सभी लेटर्स लेके हमारे लीडर्स अमित पालेकर जी, श्री कृष्ण परब जी, वेंजी, सब लोग आज सीएम को ये लेटर्स देने के लिए जाएंगे। और गोवा में जब सड़कें बनती है उसमें इतना करप्शन है, हर साल हजारों करोड़ रुपया खर्च किया जाता है सड़कें बनाने के लिए, वो जाता कहाँ है? लोग पूछना चाहते हैं वो सारा पैसा जाता कहाँ है? सड़क बनती है 3 महीने में दोबारा टूट जाती है। तो मैं मांग करता हूं सीएम से कि गोवा के लोगों की अब आवाज सुनेंगे, गोवा की सड़कों को बनाएंगे, ईमानदारी से बनाएंगे, ठीक से बनाएंगे, ताकि लोग एक सिविलाइज्ड जिंदगी जी सकें। थैंक यू सर। अपकमिंग असेंबली इलेक्शन का अलायंस का बारे में क्या सोचते हैं? आज इसी को कवर कीजिए, नहीं तो मुद्दा भटक जाएगा। थैंक यू। चलो पीछे फ्लैग आओ। चोड पुढे बसणार का? चोड पुढे पाहू फ्लॅग आउट करणार आहे। आज जेन्ना आम्ही गोंयभर बीजेपीचे बुराक जे हड्डे रस्त्यार पडले, जे बुराक रस्त्यार पडले, ते गोंयभर आम्ही कॅम्पेन केली। प्रत्येक गावान वचोन, प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सी वचोन आम्ही हे एरियाज कव्हर केले आणि तुमच्या माध्यमांतल्यान तुम्ही सगळे एक्सपोज केले। आणि एक्सपोज करता आसतना आम्ही बीजेपीचे बुराक म्हणून चीफ मिनिस्टराक 2 भाषेनी आम्ही लेटर बरयल्यो आणि रस्त्यार जी घरां आहाय, जो लोक पास जाता, मोटरसायकल घेऊन वयता, जे लोकांगे मोटरसायकल मोठाय, कार मोठाय, जे कोण थिंग एक्सिडेंट जाताय, तेंगे माय बाय जो कोण आहा, सो तेंगे आम्ही सगळ्यांगे साइन घेयले। आणि हे सुमार आज 1 लाख सिग्नेचर, आम्ही ह्यो सगळ्यो सिग्नेचर घेऊन हांव, क्रूज, अमित आणि ही आखी टीम आज आम्ही आता गाडी घेऊन एक रॅली स्टार्ट करून वी विल हेड टू द मंत्रालय। मंत्रालय वयतले, थिंगा आम्ही रिक्वेस्ट करतले चीफ मिनिस्टराक मेळपाक। आणि हे सगळे जे रिक्वेस्ट आहे होंडाचे, जे बुराक बीजेपीचे बुराक म्हणून कॅम्पेन हा, हे सगळे 1 लाख होंड पुरोवपाची रिक्वेस्ट आम्ही थिंग घातले। आणि मागता तेंकडे की लोजे कामाक कमेस कराय, और तेमी ऑलरेडी होंड जे आहे, जे बुराक आहे, ते तेमी ताबडतोब, कित्याक अमित शाह काल येयल्लो आणि तो येईल तेन्ना एक ऑद होंड बुराक पुरयली तेमी। सो लिप सर्व्हिस म्हणटाय ती, आणि लिपस्टिक लावून तेमी वयल्या वयर काम करून दवरलो। आता पावस काबार जाल्लो, पूण गोंयच लोकांक एकूच सांगोसो दिता, गुड गव्हर्नन्स म्हणले लास्ट 1 year ऑफ इलेक्शन डांबोर घातलो आणि रस्तो सारके केले म्हणून गुड गव्हर्नन्स जायना।
जेन्ना सरकारां निवडून हाडटाय तेन्ना ती 5 वर्सां कंटिन्यूस तुगेलो गुड गव्हर्नन्स आसपा जाय. 5 वर्सां कंटिन्यूस तुला सारकें आसपा जाय. कित्याक सगळ्यांक खबर आसता की ऑक्टोबरा नोव्हेंबरा म्हयन्या पावस काबार जाता, एप्रिला माया म्हयन्या पावस कमी जाता. हे फिक्स, हितू कोणाक उडास करपाक गरज आसना. पूण आज आम लोकांनी याद करपा जाय की येते ओरोस जे आहा ते इलेक्शनाचे ओरोस, आनी ते इलेक्शना ओर्साक सगळो दामोट ताकाटीक आसतलो. पूण ही 4 वर्सां जे लोक आमगे मेला, जे भुरगे आमगे एक्सिडेंट जावन मेले, हेंचे आमकां उगडास करपाचो. जो जो त्रास आमकां जाला हो उगडास करपाचो. द लास्ट इयर ऑफ इलेक्शन इयर जो डेव्हलपमेंट जाता इज नॉट व्हॉट इज कॉल्ड एज डेव्हलपमेंट. A continuous development round 5 years is called what is development. आणि मग सुद्धा सरकारा आज जे आम्ही त्यांची नोंदणी हाडल्या 1 लाख लोकांनी जरी तरी सायन मारली हा. मग सुद्धा हितू 1 लाख सगळे भाषी लोक आणि सगळे भाषी लोकांक आज त्रास जाल्ले हा. दिस इज जस्ट द स्टार्ट. आता इलेक्ट्रिसिटीची बिल वाढलो आहे आणि लोकांक जायतो त्रास जालो. सो अशेंच करून आम्ही लोकांकडे सपोर्ट मागता. आम्ही आज जो सिस्टम चेंज करपाक हो सिस्टम आहा की निमाणे इलेक्शन वर्साक बुराक आहाय ते पुरोवपाचे. हो सिस्टम चेंज करपाक आम्ही आज मुखार चलोय. सगळ्यांनी हो तेंको दिल म्हणून तुमकां सगळ्यांक देव बरो करूं. जितले जाणांनी सिग्नेचर हाडले तांकां सगळ्यांक देव बरो करूं. आणि आज आम्ही हो तुमगेले जे बुराक आहाय ते बीजेपीक वचोन हे बुराक आम्ही सरकारा कडेन पुरोवपाक आम्ही आज मागतले. आणि सरकारान हे सगळे गोंयभर बुराक पुरयचे म्हणून हे सरकारा कडेन आमगेली मागणी. सालिगांव व्हडले बुराक सालिगांव वास्को फोंडा केरी केरी मये फोंडा बोलल्या वालपय वालपय गोंयभराचे सगळे आसा. दादा चलो चलो आम आदमी पार्टीचा तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.